एक पाँव हे ना, पूरा इहाँ ले। कोई जरूरी है ना, कोई दिक्कत नहीं। मस्त भूत में जा रहे। सब चिखला ला खोरे नहीं। चल छू, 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 छू। पकड़ा है ठने, जिंदा बे। तो खेल। ये तो बाटे नहीं ते काट। चल छू। संगवारी हो, सब झन ला नमस्कार अउ जय जोहार। तो संगवारी हो, मैं अभी नहाए जात हूँ, एदे अभी पानी उनी धर के जात हूँ, अउ ये पानी ला ठन छोड़ राख हूँ। एती बन उन नींदत हे, ते मने मांग रहिन, मोर माँ हे अउ नोनी के माँ हे अउ मोर भौजी हे, तो तीन झन नींदत हे, तो पानी मांगे रहिन, तो पानी लान देत हूँ। तो अभी हम नहाए धोए घल जाबो। अउ थोड़ा सा एक ठन गड्ढा हे, जो कि हमर ईंटा भट्ठा हे, तेई ठन हे। तो उहाँ मैं मछली देखे हूँ संगवारी हो, तो आज मैं झोल के देखहूँ, उहाँ परथे कि नहीं परे, कतेक मछरी हे। तो बड़े-बड़े तो नहीं होही, छोटे-छोटे हे। अउ हमर जाल कुछ अलग प्रकार के जाल हे। ले पानी। कहाँ? आ दो ता। संगवारी हो, हम तो पानी उनी ला छोड़ के जात हन। अउ दे हमर जाल इसने प्रकार के हे, दे देखो, एदे अलग टाइप के, एंटीना टाइप के, एक ठन एंटीना मिलथे। चल, अउ कहाँ ठन ला झोल देखे ले, इसे पूरा कचरा कचरा लागे के ओमा। अब ओमा मछरी हे कि नहीं, तेकर तो कोई गारंटी नहीं हे संगवारी हो, मछरी हे कि का हे, लेकिन हम झोल के देखबो बस। अउ मछरी रही तो बन जाही, काबर कि एकदम जादा दिखथे। परही कि नहीं परही। अउ हमर जाल तो एदे फाटा टूटा हे। अउ तीन झन जात हन एदे। छोटे से गड्ढा हे संगवारी हो, जादा बड़े नहीं हे। अभी तो पास में हे, तो पहुँच जाने। अउ अभी पानी उनी आटे जे हे, एकदम कम हो जे हे। ये दे वाला गड्ढा। ये दे, दे, दे। सही चे मछरी ये दे। चे। एमा तो मछली दिखत हे। ये दे, अभी तो बुड़ गइन। देखो, पानी पूना मारते चाहे, वो नीचे, नीचे में एकदम ज्यादा घन बूलत हे संगवारी हो। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ मैं चलत हूँ ती मछरी झोल के देखे, अउ परही कि नहीं, तेकर तो कोई गारंटी नहीं हे। वो दे एकदम ज्यादा घन बूलत हे, लेकिन ज्यादा बड़े नहीं हे, छोटे छोटे साइज के हे। तो चलो, मैं झोले चलत हूँ अउ मैं देखा हूँ कतेक बड़े साइज के परही तेला। अउ संगवारी हो, हम तो मछरी धरे आए हन, लेकिन हम मछरी धरऊ तो लायन नहीं हन, लेकिन एक ठन पन्नी दिखत हे, वो तो जुगाड़ म जगह म लेके आनबे ओला। संगवारी हो, मैं झोले ले स्टार्ट करता हूँ ये अभी। कहाँ से? काइट ला। अउ परही कि नहीं? तीर माया होही। ए, अरे, अबे तो परही तो नहीं। एती हा तो माछी ले, ले, ले। हे ना। एती दे। ए, देखा, देखा ना। ले जा अम्मा। बाल्टी रहा ना, बीन पाहूँ तो दो। बीन। चल, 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 चल। पानी करो ना। ए। संगवारी हो, हमर मछरी तो परत नहीं हे। तीर, तीर, मैं को रेंग, रेंग, रेंग। रेंग को ना हुई तीर। वो देखी, देखो, देखो। एक बीन है। सिंघोल में पानी तो पर नहीं। कुछ नहीं है। तीर ला झोलो तो नहीं। ओ घर ना होई दे। हाँ, है ये। देखो, मैं मछली लखूंगी। संगवारी हो, देखो, दे अतरी परिस। ज्यादा नहीं है। ले, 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 बीन है। मढ़ात है ना। One, two, three, go. One, to, three, गो नहीं। जल्दी, जल्दी, गो। ओए। उठत नहीं है। गलती तुम्हारा सही क्या है? जाल ला लाने के दिलाई। संगवारी हो, अभी परत नहीं है हमर मछरी, कल की छोल डारे हन भले ज्यादा। ये दे मैं दिखात हूँ, चलो। ये दे संगवारी हो, अतने झोल पाए हन, देखो ये दे। बहुत ज्यादा है, लेकिन परत नहीं है। अब अभी दूसर मच्छरदानी ले जे है, तो वही में झोल के निकालबो, यहाँ के मछरी भर ला साफ मस्त साफ कर देबो। तो चलो, थोड़ा सा जाल ला ओगरथन लाने के दे लई। तो संगवारी हो, हमर जाल तो पहुँच गइस, तो चलो महूँ चलथों अभी झोले। एती ले चलथन। तो अतेक अतेक सेक पाए हन संगवारी हो, तो अउ अतेक अतेक तो निकलबेच करही, तहाँ हमला साग हो जाही आराम के साथ। हाँ, चल। ए, धारी चले बुझ के, चल, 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 जल्दी कर। ए, दे में ना, वो निकाल, पानी। साइड में कहाँ ठान ले निकली जाई। चला, चला, पाख जट्टा ले सोनार चढ़ा। सोनार चढ़ा गम्मा। सोनार चढ़ा। ओए, कौन होला सोनार चढ़ा? ए दे। चलो, वाला। ए रे। वो मछली तो नहीं है यार। वो मछली तो परत नहीं है लेकिन। ए, तो बिलाई दे, छोड़ दिया। तो गाड़ी ले लाना। संगवारी हो, लागथे कि छिदे गइस मछरी। ओए दे। हैं? बेंगचा? ये दे ठन। मछली लगन वाले जिसकी। नहीं ली जल। ये दे अभी नहीं पेरे देखो। तो संगवारी हो, हम तो मछरी ला अभी धेर डारेन रे। देखो, तेहू ले अभी मछरी ओमा पूरा बाँचिच है, एकदम नइच परे, किसे है पता नहीं। तो अब एदे जाल में ला छोड़ छुड़ी रखत हन, अउ जात हन नहाए। चल बाल्टी में न का का बाँचे तेला धेर के लान। तो चलो संगवारी हो, मैं मछरी देखाहूँ कतेक ज्यादा से कहन, अउ ज्यादा तो नहीं परिस, लेकिन हमला तो साग होइच जही। अउ एक साग होई तहू ले जबर है। अउ ये देख ठन नहाना है मोला, ये देख ठन ओदे नहात है ते ठन। अउ मछरी ला धोत है का? मछरी ला धोत हस की? संगवारी हो, ये दे हमर मछरी ला देखो, ये दे अतने सकेन। अउ अभी मोला नहाना है एठन, बड़ दिन बाद एठन आए हूँ। देवघर का दिखता है धान में। हाँ, जरूर है। संगवारी हो, मैं अभी नहात हूँ। संगवारी हो, हम तो अभी नहा जात हन। हो। चलो, छुआ माटी खेली। चलो, गम्मा के दाम रही। चलो। चल गम्मा। संगवारी हो, हम अभी छुआ माटी खेलबो। गम्मा के दाम रही एकर। रहा, रहा, रहा। चल छू, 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 छू। छू, पोखना है ठने, जिंदा हवे। तो खेल। ये तो पाके नहीं थे, पाके। चल छू। कोई नहीं जानते रहा तू। संगवारी हो, बड़ मजा देता है, हम नदी में नहा ले, देखो। बड़ दिन बाद नदी में नहात हन। माटी के दाम है। हाँ, चलो भाई, आतरी खेले। चलो। चलो, निकलो भाई। चलो। चलो, चलो। हाँ। कर दे। तुमन तो जानो कहाँ के रहो। ए, फिर तुम्हारे बोतल ला पकड़ तो ना। मछली में ला धरो। तो संगवारी हो, मैं तो नहा धो के रेडी हो जाए अउ मोर संगता मन घल सब भाग जाइन, एको झन नहीं है, बस मैं एक ही झन हूँ अभी। ये दे देखो, अउ आज एकदम मजा आया संगवारी हो नहाए ले। बड़ दिन म मैं आज छुआ माथी खेल के देखें संगवारी हो। अउ छोटे छोटे रहेन तेखन तो एकदम ज़्यादा खेलन हम, पूरा नदी म दिन भर खेलन एकदम। स्कूल ले नी बने त भाग भूगी घला जान अउ नहान। अउ जैसे कि वो नदी धारी म झुइन झुइन दिखत है, ते सब ते नी बाँचे संगवारी हो हमर देखत म। एकदम पूरा नहाए नहाए के ओकर ऊपरे चढ़ चढ़ के अंदर म घुस जान, पानी के अंदर म, अउ पार हो जान झुइन झुइन ले। अउ कई बार तो एकदम पोखना मन म घल टकरे हन, एदे चिन्हा रहे जिया संगवारी हो, एदे एक ठने। अउ एकदम एक्सीडेंट हो रहे हैं, वही एक ठने, वही आसपास है एक ठन पोखना, जो कि अभी नी दिखे, ढाके जाथे बालू में अभी। पहले दिखे, अभी नहीं दिखे। एकदम इसने करके छलांग लगाए तो सीधा पोखना में परे, एक ठन ला पूरा चक ले काट देहिस। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहो संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। अभी के लिए सबो झन ला मोर तरफ ले टाटा अउ बाय बाय।